शुद्ध विद्यापदायकम् शुद्धं पूर्णचिदानन्दं सदा शिवमहं भजे सदा शिवमहं भजे सदा शिवमहं भजे। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमः नमस्ते सुरवरे यथा सर्वमित्रयक्षुं समासदा अक्षोचरि भक्तापदतमोदैवेश्वर अहिंस सर्वाच जन्मय सर्वाच यातुधन्यः असोयस्ताम्रो अर्णवृष्मङ्गलः ये चैवागुं रुद्रा अयुतो विक्षो ऋतासो वैशागं महे धीमहि असोयो सर्वदे नीलग्रीवो विलोहितः उदयनं गोपाल वृषन्न वृषन्धनार्यः उदयनं विश्वाभूतानि न वृषो